प्रधानमन्त्री केपी शर्मा ओलीं थःम्हं गबलें नं अदालतयात हये मस्यनागु दावी यानादिल। थः विरुद्ध लाःगु अवहेलनाया निगू मुद्दा वंगु बिहिबाः सर्वोच्च अदालतय् च्वयाः लिसः बियादिसें वय्कलं अदालत व वकिलयात सदां हनाबना तयाः भाय् छ्यलाःगु न्ह्यथनादी। खय्त ला जिं सुं नं कानून व्यवसायीया नां कयाः वक्तव्य बियागु दु, न त सुं हे कानून व्यवसायीयात बहस मयायेत वा न्याय सम्पादनय् पंगः थनागु दु। जिं सदां सकसिगु हनाबना तयागु दु धकाः प्रधानमन्त्री ओलीं च्वयादी। थुखे एमिकस क्युरिया दुजः वरिष्ठ अधिवक्ता पूर्णमान शाक्यं प्रतिनिधि सभा विघटन गैर संवैधानिक जूगु छ्याता संवैधानिक इजलासयात बियादिल। प्रधानमन्त्री केपी ओलीं विघटनया पूर्वशर्त पालना यानादीगु वय्कःया धापू दु। वय्कःया कथं धारा 76(7) अपरेट जुइत गुकी पूर्वावस्था जुइमाःगु खः व सम्माननीय प्रधानमन्त्री प्वंका मदी। वय्कलं मेम्ह प्रधानमन्त्रीया लागि मार्ग प्रशस्त यानादी माःगु खःलिसें थः कामचलाउ जुयाच्वनादी माःगु खः धकाः शाक्यं कनादी। पार्टी दुनेया कच्वंयात लिधंसा दय्काः यानादीगु विघटनं धारा 76(7) या हाचां गायेगु ज्या जुल। थ्व असंवैधानिक जुल धइगु खँ वरिष्ठ अधिवक्ता शाक्यं ध्वाथुइकादीगु दु।